यूपी चुनाव के दौरा ले लहुटे मुखिया भूपेश बघेल भाजपा ऊपर वार करत कहिस के भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी जब जब आथे त नेता मन के बता देथे औकात। भाजपा नेता अउ डी पुरंदेश्वरी ल लेके सीएम द्वारा देहे गए बयान म छिड़िस जुबानी जंग। हंटर चलाए वाले सीएम के बयान म बृजमोहन कहिस, हंटर वाली ले डर गे सीएम भूपेश। अवइया दिन म रेल यात्री मन ल करे बर पड़ सकत हे परेशानी के सामना। नागपुर खंड के राजनांदगांव अउ कल्पना के बीच तीसरा लाइन विस्तार के चलत 6 से 9 मार्च तक कई ट्रेन ल करे गए हे रद्द। मुंगेली म 10वीं बोर्ड के छात्र मन द्वारा करे जावत हे लापरवाही। बोर्ड के 688 छात्र मन नइ देवाइन अंग्रेजी के परीक्षा। जिला कलेक्टर अजीत बंसल छात्र मन ले करिस परीक्षा देवाए के अपील। बिलासपुर के सिम्स म मरीज मन ल मिलइया बिहनिया के नाश्ता म पाए गइस कीड़ा। अधीक्षक नोटिस जारी कर ठेकेदार ऊपर कार्रवाई के कहिस बात। बिलासपुर क्षेत्र के तीरंदाजी खेल म रुचि रखइया खिलाड़ी मन बर आइस खुशी के बात। बिलासपुर म जल्द ही खुलही तीरंदाजी प्रशिक्षण केंद्र। अनुमति के संग मिलही 25 लाख के प्रावधान। हेमचंद विश्वविद्यालय दुर्ग के जम्मो परीक्षा ऑफलाइन माध्यम से लेहे जाए के आदेश होइस जारी। कुलपति कहिस, प्रदर्शन छोड़ छात्र मन करय परीक्षा के तियारी, केंद्र म ही आके देवाना होही परीक्षा। कोरबा म सोशल मीडिया अउ वेब पोर्टल म अनर्गल खबर देखाए के चलत आक्रोशित पटवारी संघ मन कलेक्टर रानू साहू ल सौंपिस ज्ञापन। पटवारी मन कहिस, दलाल मन दबाव डाल के बदनाम अउ मानसिक प्रताड़ना देहे के करत हे प्रयास। अउ यूपी बॉर्डर के तीर वाड्रफ नगर म गांजा के तस्करी करत एक आरोपी ल पकड़िस पुलिस। बाइक म सवार होके करत रहिस गांजा के तस्करी, 5 किलो गांजा होइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबर्न मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबर्न मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।